साईं मुंहिंजा हीअ कहाणी शहज़ादी ऐं थियण वारा ॿ मुड़ुस। हाणे ॾिसूं था त हिन कहाणी में जेके ॿ मुड़ुस अचनि था, ॿ हमरा अचनि था, त शहज़ादी कंहिंसां थी शादी करे। मतिलबु त बादशाह पंहिंजी धीउ शहज़ादी जो संग रिश्तो कंहिंखे थो ॾिए। हिकु आहे जोगी, जोगी जो पुटु, हिकु आहे फ़क़ीर, फ़क़ीर जो पुटु। हाणे ॿई अची दावा कनि था त शहज़ादी सां शादी आऊं कंदसि ऐं ॿियो चवे थो त शहज़ादी सां शादी आऊं कंदसि। सो हाणे दोस्तो हलूं था कहाणी जे तरफ़। हाणे कंहिं मुल्क जो बादशाह त रब पाक पाण आहे, पर हिन कूड़ी दुनिया जो बादशाह अदल इंसाफ़ में तमामु चङो माण्हू, भलो माण्हू। हाणे बादशाहनि जा कौल हूंदा हुआ त जेको कमु थिए त सो थिए। हाणे हिकु चकर बादशाह पंहिंजे महल में वेठो हुजे त आयो हिकिड़ो जोगी हितां हुतां रुलंदो फिरंदो। जोगी जो पुटु, उहो जोगी छोकिरो सिधो आयो महल। हाणे गेट ते ॿ नौकर, ॿ सिपाही वेठा हुजनि बादशाह जा। जोगी चवणु लॻो त बादशाह सलामत महल में वेठो आहे। त ॿई नौकर चवणु लॻा त बादशाह वेठो आहे। चई मूंखे बादशाह सां मिलणो आहे। चई बादशाह सां तुंहिंजो कहिड़ो कमु आहे? चई उहो बादशाह खे ॿुधाइनि बादशाह सां मूंखे मिलणो आहे। त सिपाही ऐं उहे नौकर चवणु लॻा त पहिरीं वञी बादशाह खां पुछा करे अचूं। अबा हाणे उहो नौकर सिपाही आया बादशाह वटि। बादशाह चवणु लॻा त बादशाह सलामत को जोगी छोकिरो तव्हां सां मिलणु थो चाहे। त हिते बादशाह चवणु लॻो त इन खे अंदरि घुरायो वञे। हाणे जोगी आयो, बादशाह सां मिलियो, हाल अहिवाल कयईं। त बादशाह चवणु लॻो त ए जोगी, कहिड़ो तुंहिंजो कमु, हुकम कर। त जोगी चवणु लॻो त बादशाह सलामत आऊं तव्हांजी धीअ सां शादी कंदसि। त बादशाह चवणु लॻो त ए जोगी छोकिरा, तुंहिंजो दिमाग़ु सही आहे। त जोगी चवणु लॻो त बादशाह सलामत मुंहिंजो दिमाग़ु सही आहे। तव्हांजी धीअ शहज़ादी नंढे हूंदे खां मुंहिंजी थियल आहे, मुंहिंजे हवाले थियल आहे, मुंहिंजी थियल आहे। सम्झ आऊं हुनजो मुड़ुसु आहियां, आऊं तव्हांजी धीअ शहज़ादी सां शादी कंदसि। बादशाह चवणु लॻो जोगी छोकिरे खे त कहिड़ियूं पियो ॻाल्हियूं करीं, छा नशो वग़ैरह करे आयो आहीं, दिमाग़ु ख़राबु थी वियो आहे या चरियो आहीं? आख़िर तोखे छा थियो आहे जेको अहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करीं? मूंखे तुंहिंजी ॻाल्हि सम्झ में न आई। त जोगी चवणु लॻो त बादशाह सलामत जेको आहे सो तव्हांखे ॿुधायो अथमि, अञा बि सबूत तव्हांखे ॾियण जे लाइ आऊं तयारु आहियां। त तव्हांजी धीअ शहज़ादी मुंहिंजे नाले थियल आहे, सम्झो हुनजो थियण वारो मुड़ुसु आऊं आहियां। त बादशाह हैरान थी वियो, वज़ीर खे चवणु लॻो त वज़ीर हीउ छा मसइलो आहे? हीउ जोगी चरियो आहे, छा आहे, कहिड़ी ॻाल्हि पियो करे? त वज़ीर चवणु लॻो बादशाह खे त बादशाह सलामत ॿुधूं था हिन जी ज़बानी त हीउ चवे पियो त आऊं सबूत ॾियण जे लाइ तयारु आहियां। जी ठीकु आहे, हिन खां पुछा करियूं था त कहिड़ो सबूत थो ॾे। त बादशाह चवणु लॻो इन जोगी छोकिरे खे त हाणे ॾे ख़बर। जी बादशाह सलामत हिकु चकर तव्हांजी ज़ाल राणी, तव्हांजी धीअ शहज़ादी अञा नंढी हुई। जी हाओ। जी तव्हांजी ज़ाल राणी घुमण फिरण जे हिसाब सां कंहिं झंग में आई, उते घुमी फिरी तव्हांजी शहज़ादी हलंदड़ फिरंदड़ हुई, नंढी हुई, सा बि घुमी पिए फिरी पिए त तव्हांजी धीअ शहज़ादी खे हिकु नांग खाई वियो। जी नांग खाई वियो? चई हा मूंखे त ख़बर कोन्हे। चई तव्हांखे ख़बर कोन्हे, तव्हां तव्हांजी ज़ाल राणी खां पुछा कजो। जी हा पोइ? जी तव्हांजी धीअ शहज़ादी खे नांग खाई वियो। तव्हांजी ज़ाल राणी हिते उते घोड़ा करणु लॻी त मुंहिंजी धीअ शहज़ादी खे नांग खाई वियो। जी हाओ। जी पोइ उते आयो मुंहिंजो पीउ जोगी, हुन वटि नागमणी गॾु जेका ज़हर चूसींदी हुई। जी हाओ। जी पोइ तव्हांजी ज़ाल राणी उन जोगी खे चयो, मुंहिंजे पीउ खे, त मुंहिंजी धीअ शहज़ादी खे नांग खाई वियो आहे ऐं हिन खे बचायो वञे। त हाणे हिते मुंहिंजे पीउ शर्त रखियो। मुंहिंजे पीउ चवणु लॻो त तव्हांजी धीअ शहज़ादी सही थी वेंदी, नागमणी मूं वटि आहे ऐं उनजो रतु चूसे वठंदी, ज़हर रत मंझि जेको ज़हर आहे सा चूसे वठंदी, तव्हांजी धीअ शहज़ादी थी वेंदी सही। पर मुंहिंजो बि हिकिड़ो शर्त आहे। त तव्हांजी ज़ाल राणी चयो मुंहिंजे पीउ खे त तव्हांजो शर्त कहिड़ो आहे? चई मुंहिंजो पुटु थींदो, मतिलबु त मुंहिंजो पुटु आहे, त उन खे ई तव्हांजी धीअ शहज़ादी जो रिश्तो ॾियणो पवंदो, तॾहिं तव्हांजी धीअ शहज़ादी जी आऊं ज़िंदगी जान बचायां थो, नागमणी मूं वटि आहे। त हिते तव्हांजी ज़ाल राणी मुंहिंजे पीउ सां कौल वचन कयो त चलो ठीकु आहे, मुंहिंजी धीअ शहज़ादी जॾहिं अची नौजवान थींदी, तुंहिंजो पुटु अची नौजवान थींदो, पोइ भले मुंहिंजी धीअ सां शादी करे वञे। सो हाणे इहे वचन कौल तव्हांजी ज़ाल राणी वचन ॾिनो मुंहिंजे पीउ खे। हाणे मुंहिंजो पीउ त गुज़ारे वियो आहे ऐं तव्हांजी धीअ उहा नागमणी उन ज़ख़्म ते रखी, जेके नांग खाधो हो, तव्हांजी धीअ शहज़ादी सही थी वई। ऐं हाणे जॾहिं तव्हांजी धीअ शहज़ादी अची नौजवान थी आहे, शादी लाइक़ु थी आहे, त हाणे आऊं आयो आहियां, हाणे जेको वचन ऐं कौल राणी कयो हो मुंहिंजे पीउ सां, सो इन हिसाब सां आऊं आयो आहियां। हाणे तव्हांजी धीअ शहज़ादी मूंसां परणायो। बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी, बादशाह हैरान थी वियो।
सो चवणु लॻो त इन ॻाल्हि जी मूंखे त ख़बर ई कोन्हे कि बादशाह सलामत हाणे तव्हांखे ख़बर न आहे त इहो तव्हांजो मसइलो आहे, तव्हां तव्हांजी ज़ाल राणी खे घुरायो, इन खां पुछा करियो। त बादशाह चवणु लॻो वज़ीर खे त वज़ीर राणी इन ॻाल्हि जे बारे में मूंखे ॿुधायो कोन, आऊं टाइम ते किथे हुअसि, अञा ताईं इन ॻाल्हि जो मूंसां ज़िक्र बि हिन न कयो। त हिते वज़ीर चवणु लॻो त बादशाह सलामत तव्हां फिलाणे हंधि उन टाइम ते वेल हुआ ऐं राणी वेंदी घुमण फिरण जे हिसाब सां थी सघे थो इहो वाक़ियो उन टाइम ते पेश आयो हुजे। हाणे वज़ीर बि दाना हूंदा हुआ, अकुल में अकाबर हूंदा हुआ, बादशाह खे एतिरो खणी सम्झायो। त बादशाह चवणु लॻो जोगी खे त जोगी ॻाल्हि ॿुध, हाणे मुंहिंजी ज़ाल राणी हींअर आहे कोन त घुराए उन खां पुछा करियां, साबिती सबूत मूंखे उहा बि ॾे, पोइ इन मसइले खे आऊं ॾिसां थो त कीअं करिणो आहे, छा करिणो आहे। हींअर तूं भले हलियो वञु, ॿिए ॾींहुं वरी अचिजांइ, हिकिड़ो ॾींहुं छॾे 3 ॾींहं अचिजांइ, मुंहिंजी ज़ाल राणी वई आहे पंहिंजे माइटनि जे घर ऐं उतां थी अचे त पोइ इन ॻाल्हि खे ॾिसूं था आख़िर मसइलो छा आहे, पोइ जीअं हूंदो करे वठंदासीं। हाणे बादशाह नेक दिल माण्हू जेके वचन कोल हूंदा त उहे निभाइणा पवंदा हुआ। जोगी हाणे एतिरो कुझु चई सो त हलियो वियो। बादशाह हिन खे अल्टीमेट टाइम 3 ॾींहं जो ॾेई छॾियो, हिकिड़ो ॾींहुं छॾे 3 ॾींहं अचिजांइ, त जीअं राणी अचे त उन खां बि ख़बरूं चारूं वठिजनि। हाणे बादशाह परेशान थियो त राणी अचे त ख़बरूं चारूं वठां। ख़ैरनि जो जॾहिं अची सुबुह थियो त ॿिए ॾींहुं वरी फ़क़ीर जो पुटु अची उते पुॻो, उहो बि ईअं ई नौकर चाकरनि जे हिसाब सां अची महल में ठक कयईं। त बादशाह उन खां बि हाल अहिवाल वरिता। बादशाह चवणु लॻो त ए छोकिरा ॾे ख़बर, ख़ैर मज़ा आयो आहीं। त फ़क़ीर छोकिरो चवणु लॻो त बादशाह सलामत तव्हांजी धीअ शहज़ादी मुंहिंजी थियण वारी ज़ाल आहे, उन सां आऊं शादी करण जे लाइ आयो आहियां। हाणे तव्हांजी धीअ नौजवान थी वई आहे, आऊं बि नौजवान थी वियो आहियां, शादी मुंहिंजी उन सां कराए। बादशाह चवणु लॻो त बाबा तव्हांजो दिमाग़ु सही आहे, अॻु में बि हिकिड़ो जोगी आहे, उहा बि ईअं ॻाल्हि करे वियो, वरी तूं आयो आहीं, छा मसइलो आहे। त हिते उहो फ़क़ीर छोकिरो चवणु लॻो त बादशाह सलामत तव्हांजी घरवारी तव्हांजी ज़ाल राणी मुंहिंजे पीउ वटि ईंदी हुई। मुंहिंजो पीउ हिकु दरवेश माण्हू हो। चई हाओ, चई उन्हनि अव्हांखे औलाद कोन थींदो, तव्हांखे इन बारे में राणी ॿुधायो हले न ॿुधायो, पर ईंदी हुई। सो मुंहिंजे पीउ खां दुआऊं वग़ैरह वठंदी हुई, पर मुंहिंजे पीउ चयो त बाबा तोखे औलाद थींदो, औलाद तव्हांखे थींदो कोन हो, तव्हांजी ज़ाल राणी ईंदी हुई। सो मुंहिंजे पीउ चयो त औलाद तोखे थींदो, पर पहिरीं थींदी न्याणी, ऐं उहा न्याणी जो रिश्तो मुंहिंजे पुट खे तोखे ॾियणो पवंदो। सो राणी बि इहो वचन कोल कयो त बादशाह सलामत। सो हाणे जेको राणी वचन कोल कयो मुंहिंजे पीउ सां चयो त जीअं मुंहिंजी शहज़ादी वॾी थींदी, नौजवान थींदी, ऐं तव्हांजे पुट खे परणाए ॾींदसि। सो हाणे इहो राणी मुंहिंजे पीउ दरवेश सां वचन कोल कयो। हाणे आउं बि अची नौजवान थियो आहियां, तव्हांजी धीउ शहज़ादी बि अची नौजवान थी आहे, हाणे आउं आयो आहियां ऐं मुंहिंजी हुन सां शादी कराए। बादशाह परेशान थी वियो। बादशाह चवणु लॻो वज़ीर खे त वज़ीर ही छा मसइलो आहे, पहिरीं जोगी आयो, हींअर ही दरवेश जो पुटु ही फ़क़ीर छोकिरो आयो आहे, हाणे कीअं कजे, मूंखे त ॻाल्हि सम्झ में नथी अचे। राणी कहिड़ा वचन कोल कंदी वते, जोगी सां बि वचन कोल कयईं, दरवेश सां बि वचन कोल करे छॾी, मूंखे न जन न कन, मूंखे ॿुधाई बि कोन, ऐं अचे त हाणे इन खां ख़बरूं चारूं वठां त आख़िर ईअं छो कयईं, मूंसां इन ॻाल्हि जे बारे में ज़िक्र बि न कयईं। सो हाणे फ़क़ीर छोकिरे खे चवणु लॻो बादशाह त फ़िलहालु तूं वञु ऐं ॿिए ॾींहुं तूं अचिजांइ, जोगी बि ईंदो, तूं बि अचिजांइ। सो इन ॻाल्हि जो निबेरो करे वठंदासीं। राणी बि ईंदी, मूंखे बि का साबिती सबूत ऐं राणी खां पुछा त करियां, पोइ ॾिसंदासीं इन ॻाल्हि खे। हाणे फ़क़ीर छोकिरो दरवेश जो पुटु सो बि हलियो वियो। बादशाह परेशान थी वियो। बादशाह चवणु लॻो वज़ीर खे त वज़ीर ॾे ख़बर, ही छा मसइलो आहे, मूंखे त ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे। हाणे राणी जे अगरि वचन कोल कया आहिनि, राणी अचे त राणी खां ख़बरूं चारूं वठूं, हिकु जोगी हिकु दरवेश जो पुटु फ़क़ीर छोकिरो, हाणे कमु कीअं हले। हाणे वचन कोल त राणी ख़बर कहिड़ा सां कया आहिनि, पहिरीं आऊं राणी जी ज़बानी ॿुधां। अबा ख़ैरनि जो जॾहिं अची सुबुह थियो, राणी बि पुॼी वई, फ़क़ीर छोकिरो दरवेश जो पुटु उहो बि पुॼी वियो, त जोगी बि पुॼी वियो, जोगी छोकिरो बि पुॼी वियो। हाणे हिते बादशाह राणी खे घुरायो। राणी खे चवणु लॻो त राणी साहिबा तव्हां ही कहिड़ा वचन कोल कया हुआ, तो तव्हां मूंखे ॿुधायो बि कोन, ईअं आख़िर छो, ही जोगी जो पुटु आयो आहे, सो तो को इन जोगी सां वचन वाइदो कयो त मुंहिंजी धीअ जो रिश्तो आऊं ॾींदसि, ही दरवेश जो पुटु आयो आहे, ऐं इन सां बि तो को वचन कोल कयो इन जे पीउ सां, ऐं इन खे बि छोकिरी तूं ॾींदे। हाणे छोकिरी तुंहिंजी हिकिड़ी आहे, छा तो ईअं कयो, आख़िर छो कयो, जेकर कई त मूंखां छो लिकाई, मूंखे ॿुधाई न, छो, छाजे करे। त राणी चवणु लॻी बादशाह खे, बादशाह सलामत मूंखे माफ़ु कजो। हाणे जॾहिं पाण ॿिन्हिनि जी शादी थी, चई हाओ, चई मूंखे औलाद थींदो कोन हो, मूं सोचियो त बादशाह मतां किथां ॿी शादी न करे,
मतां मूं ते का पहाज न अचे। तंहिंजे करे तव्हां खां लिक छिप में आउं वेंदी हुयसि दरवेश वटि दुआ वठण जे लाइ, त जीअं मूंखे औलाद थी पए। पोइ ईअं वचन कोल मूं करे छॾियो। मूं चयो हाणे दरवेश माण्हू संग रिश्तो न घुरंदो, पर कहिड़ी ख़बर त हाणे जॾहिं मूंखे न्याणी जो औलाद थियो ऐं दरवेश जो पुटु बि अची हिते हाज़िर थियो आहे ऐं इहो वचन कोल मूं सां कयो, बादशाह मूंखे माफ़ु कर। त बादशाह चवणु लॻो घटि में घटि तूं मूंसां त ॻाल्हि करीं, आउं थोरी ईअं करियां ॿी शादी आउं थोरी करियां। आख़िर हाणे वचन कोल करे छॾियो आहे, हाणे कीअं कजे। त हिते बादशाह चवणु लॻो त हाणे दरवेश जे पुट सां दरवेश सां तो इहे वचन कोल कया उनखे रिश्तो माना ॾियण जे लाइ। हाणे जोगी दरअसल बादशाह सलामत आउं ईअं ई घुमण फिरण जे हिसाब सां वई हुअसि, सो कुदरत सां को नांग शहज़ादी खे खाई वियो। शहज़ादी बि को ईअं घुमी फिरी पिए। सो हाणे ईअं ई मूंखे धीअ तमामु प्यारी हुई, औलाद सिकी लधो हिकिड़ो थियो। मूं सोचियो त मतां मूंखां इहो खसिजी न वञे, तंहिंजे करे मूं जोगी सां इहो बि ज़बान माना करे छॾी। हाणे उन नागमणी जे वसीले उहा शहज़ादी त बची वई। मूंखे कहिड़ी ख़बर त हाणे जोगी जो पुटु बि को ईंदो, मूं बि वचन कोल करे छॾियो। सो हाणे मूंखे कहिड़ी ख़बर त हीअ ईंदा। सो हाणे बादशाह सलामत मूंखे माफ़ु कर, मूंखां वॾी ग़लती थी वई। तो बादशाह चवणु लॻो राणी साहिबा खे चलो ठीकु आहे, तव्हां वञो कमरे में, बाक़ी आउं थो इन मसइले खे ॾिसां। सो हाणे बादशाह चवणु लॻो उन जोगी छोकिरे खे ऐं उन फ़क़ीर छोकिरे खे, दरवेश जे पुट खे चवणु लॻो त बाबा ॻाल्हि ॿुधो। हाणे राणी त माउ हिकिड़ी माउ हूंदी आहे, पंहिंजे बचे जे लाइ कईं, पंहिंजे औलाद जे लाइ कईं। हाणे जेके हुन वचन कोल कयासीं कया, पर हाणे मसइलो हू त ना सम्झ ईअं ई करे छॾी। पर हाणे मसइलो इहो आहे, हिकु शहज़ादी मुंहिंजी धीउ आहे, पर हाणे उनजा ॿ मुड़ुस नथा थी सघनि। मुड़ुसु को हिकिड़ो ई थींदो, ॿ मुड़ुस थोरी थींदा बाबा। हाणे अमीं बि सम्झू माण्हू आहियो, वचन कोल त हालांकि अव्हां सां थिया आहिनि, पर हाणे बदरिया मुंहिंजो बि हिकिड़ो शर्त आहे ऐं हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे उहा बि ॿुधाइणी आहे। छा तव्हांखे क़बूल आहे शर्त मुंहिंजो? ऐं हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां थो ऐं पोइ तव्हां ई फ़ैसिलो करियो। त जोगी छोकिरो चवणु लॻो, फ़क़ीर छोकिरो चवणु लॻो त बादशाह सलामत चलो ठीकु आहे, असीं तोसां ॿधल आहियूं। जेको बि तूं चवंदे, जेको बि शर्त रखींदे, सो असीं करण जे लाइ मञण जे लाइ तयारु आहियूं। त बादशाह चवणु लॻो त ॻाल्हि ॿुधो, मुंहिंजी छोकिरी शहज़ादी नौजवान आहे, बिल्कुलु मञां थो। जॾहिं अची 16 साल जी थी, हींअर 18 साल जी, जॾहिं 16 साल जी उमिरि हुई त हाणे ख़बर कोन्हे किथां झलाणी घुमण फिरण वेंदी। मुंहिंजी दादली धीउ हुई, हिते हुते वेंदी हुई, पर ख़बर कोन्हे किथां झलाणी। मुंहिंजी धीउ शहज़ादी आहे माज़ूर। सो माज़ूर हलियो नथी सघे, टंगनि खां पई आहे ईअं ई बिस्तरे ते। को दासियूं को बानियूं हिॾां होॾां वठी वेंदियूं आहिनि, हलण फिरण जहिड़ी आहे कोन, ऐं माज़ूर आहे मुंहिंजी धीउ शहज़ादी। हाणे शर्त मुंहिंजो इहो आहे, मुंहिंजी धीउ शहज़ादी अव्हांखे आउं बिल्कुलु ॾींदसि। अव्हां ॿिन्ही सां वचन कोल थियल, पर ॿ मुड़ुस न थींदा, मुड़ुसु थींदो हिकिड़ो। हाणे मुंहिंजी धीउ शहज़ादी काफ़ी मूं इलाजु करायो, हितां हुतां हर हंधा मूं इलाजु करायो, पर मुंहिंजी धीउ शहज़ादी सही कोन थी आहे। शर्त मुंहिंजो इहो आहे, अमीं 2 ॼणा आया आहियो हाणे शहज़ादी जो रिश्तो वठण जे लाइ, शादी हुन सां करण जे लाइ। चई हाओ। चई हाणे 15 ॾींहंनि जो अव्हांखे टाइम आहे, 15 ॾींहंनि जो अव्हांखे टाइम आहे। जे अगरि मुंहिंजी धीउ शहज़ादी खे अव्हां चङो भलो करे छॾियो, हलियो फिरियो नथी सघे, ठीकु ठाक करे छॾियो, अव्हां मां को बि अहिड़ो हुजे, मूं त पंहिंजा वस ज़ोर सभु लाथा आहिनि, शहज़ादी सही नथी थिए। जेको बि मुंहिंजी धीउ शहज़ादी खे सही करे ॾींदो, त मुंहिंजी धीउ शहज़ादी ज़ाल उनजी थींदी, मुड़ुसु उहो थींदो। त जोगी चवणु लॻो त बादशाह सलामत तव्हांजो फ़ैसिलो मूंखे मंज़ूरु आहे, 15 ॾींहंनि जो टाइम आहे। जी बिल्कुलु 15 ॾींहंनि जो टाइम आहे। फ़क़ीर छोकिरो दरवेश जो पुटु चवणु लॻो त बादशाह सलामत मूंखे बि तव्हांजी शर्त मंज़ूरु आहे। जी मंज़ूरु आहे त पोइ बाबा हाणे अव्हांजी मर्ज़ी आहे, जीअं करियो तीअं करियो। 15 ॾींहंनि जो अव्हांखे टाइम आहे। 15 ॾींहंनि में जे अगरि तव्हां ॿिन्ही मुंहिंजी धीउ शहज़ादी खे सही न कयो त हेॾां न अचिजो। 15 ॾींहंनि जो अव्हांखे टाइम आहे। वज़ीर चवणु लॻो त वज़ीर तारीख़ टाइम हर शइ लिख, इन टाइम टाणे ते हिननि खे पुॼणो आहे, हल करिणो आहे मसइलो, मुंहिंजी धीउ शहज़ादी खे सही करिणो आहे। जेको बि सही करे इहो त मुंहिंजी धीउ शहज़ादी उन सां शादी कंदी। त फ़क़ीर छोकिरो ऐं उहो जोगी चवणु लॻा त चलो ठीकु आहे। हाणे निकिरी पिया, को कहिड़े पासे वियो, को कहिड़े पासे वियो। हाणे जोगी त पंहिंजे हिसाब सां ईअं ई निकितो। तो चवणु लॻो त हाणे कहिड़ो हीलो वसीलो करियां, हीलो आऊं करियां, वसीलो रब थींदो, मन सही थी पवे। फ़क़ीर छोकिरो बि इहा ई ॻाल्हि करणु लॻो। हाणे फ़क़ीर छोकिरो आयो, हलंदे फिरंदे कंहिं दरवेश वटि अची पुॻो। हाणे हुनजो पीउ तो गुज़ारे वियो। दरवेश वटि पुॻो, दरवेश पंहिंजी इबादत में हुजे, इबादत पियो करे। हीउ आयो उते पासे में आस्थाने ते ॿारियूं वग़ैरह ॾियणु, पाणी वग़ैरह भरण, ऐं उते वेही रहियो। दरवेश जॾहिं इबादत करे करे अची अछूं खोलियूं, सो चवणु लॻो हिन फ़क़ीर छोकिरे खे त बाबा ख़ैर मज़ा आयो ऐं ॿारी वग़ैरह मुंहिंजे आस्थाने ते ॾिनी अथई, पाणी भरियो अथई, हुकम कर तोसां छा मसइलो आहे। फ़क़ीर बि खणी सॼी ॻाल्हि करे ॿुधाई।
फ़क़ीर छोकिरे सॼी ॻाल्हि करे दरवेश खे ॿुधाई। दरवेश चवणु लॻो त बाबा शहज़ादी बादशाह जी धीउ सही थी वेंदी। हाणे तूं हिते ई मूं वटि हिते रह, अलाह जी इबादत कर ऐं तहजद पढ़, राति जो अलाह साईं खे ॿाॾा इबादत कर। ख़्वाब में तोखे उन शहज़ादी जे लाइ को न को इशारो मिली वेंदो। त फ़क़ीर छोकिरो चवणु लॻो त चलो ठीकु है। जोगी पंहिंजे हिसाब सां निकितो। तो हिते हुते 10 हकीमनि खां हेॾां होॾां पुछा करणु लॻो। हीउ वेही रहियो अलाह साईं जी इबादत में। हाणे 4-5 ॾींहं अलाह साईं जी इबादत कई त राति में हिनखे ख़्वाब अची वियो। सो ही दरवेश खे चवणु लॻो त दरवेश साईं मूंखे ख़्वाब अची वियो आहे, इशारो मिली वियो आहे। हाणे आउं वञा थो बादशाह ॾांहुं ऐं बादशाह सां वञी हक़ीक़त करियां थो। त हिते दरवेश चवणु लॻो त बाबा हाणे जे अगरि तोखे इशारो मिली वियो आहे, 4-5 ॾींहं तो रब जी इबादत कयई, तहजद पढ़ी, अलाह साईं खे ॿाॾाई, जे अगरि तोखे इशारो मिलियो आहे शहज़ादी जे लाइ त वञी बादशाह खे ॿुधा। त हाणे उहो उतां दरवेश खां फ़क़ीर छोकिरो उहो उतां मोकिलाए सिधो अची बादशाह जे महल में आयो। हाणे इन ॻाल्हि खे 5 ॾींहं अञा मस थिया हुजनि। 5 ॾींहंनि में ही वरी आयो। बादशाह जो टाइम 15 ॾींहंनि जो ॾिनल हुजे। त बादशाह चवणु लॻो उन फ़क़ीर छोकिरे खे त ॻाल्हि ॿुध, वरी आए, अञा तोखे 5 ॾींहं मस थिया आहिनि। त वज़ीर चवणु लॻो त बादशाह सलामत, बिल्कुलु 15 ॾींहंनि जो पाण हिन खे टाइम ॾिनोसीं, पर ही 5 ॾींहंनि जे अंदरि ई वरी आयो आहे। त हिते उहो बादशाह चवणु लॻो त छा थकिजी पए जवाबु ॾियणु आयो आहीं? त हिते उहो फ़क़ीर छोकिरो चवणु लॻो त दरवेश जो पुटु, त बादशाह सलामत, थकण वारो आऊं न आहियां, रब ते मूंखे भरोसो ऐं यकीन आहे। मूं 5 ॾींहं शहज़ादी जे लाइ अलाह साईं जी इबादत कई। हालांकि हूं त इबादत करणु खपे, पर निभागा आहियूं, अलाह साईं खे माना यादि नथा करियूं इबादत, पर जॾहिं ॾुखी अचे, का परेशानी अचे, तॾहिं वञी रब खे यादि कंदा आहियूं। पर ख़्वाब में मूंखे हिकु इशारो मिलियो आहे, सो बादशाह सलामत तव्हांखे उहो करिणो पवंदो। तव्हांजी धीअ शहज़ादी चङी भली सही थी वेंदी। जी मूंखे छा करिणो पवंदो? चई तोखे करिणो पवंदो ख़ैर ख़ैरात, सदको ॾियणो पवंदो ऐं ग़रीबनि जो माना मदद करणी पवंदी। ऐं फ़िलाणी दरगाह ते शहज़ादी खे वठी वञिणो पवंदो, उते ग़रीबनि खे मानी वग़ैरह खाराइणी पवंदी, उते ख़ैरात तोखे करणी पवंदी। ऐं कई ग़रीब अबोझ माण्हू आहिनि, शहज़ादी जे नाले सदको तोखे ॾियणो पवंदो। त बादशाह चवणु लॻो त मुंहिंजी धीउ शहज़ादी हिकिड़ी, उन जे लाइ करण जे लाइ आउं तयारु आहियां। तो अबा बादशाह सॼे ॻोठ में, सॼे इलाइक़े में पड़ो हलायो त बादशाह जी ख़ैरात खाई वञो। तो हाणे ख़ैरात खाई वञो ऐं हथ धोई शहज़ादी खे छंडा हणी वञो। सो सभु ईअं ई कंदा रहिया, सभु ईअं ई कंदा रहिया, शहज़ादी खे छंडो हणंदा रहिया। ऐं बादशाह चयो वज़ीर खे त वञी ॾिसो किथे ग़रीब हुजनि, किथे बेवाऊं हुजनि, किथे केरु हुजनि जेके माना बुख ते हुजनि, वीचारा ग़रीब माण्हू हुजनि, वञी उन्हनि में पैसा ॾे, किथे ख़ैर ख़ैरातूं ॾे। वज़ीर खे चवणु लॻो। वज़ीर बि बादशाह जे ख़ज़ाने मंझां काफ़ी धन दौलत मिल्कियत खई निकिरी पियो। सो ग़रीबनि में विराईंदो ॾींदो, शहज़ादी जे नाले ख़ैर कंदो, ख़ैर घुरंदो। ईअं कंदो कंदो नेठि अची बादशाह वटि पुॻो। तो हाणे बादशाह चवणु लॻो उन फ़क़ीर छोकिरे खे, त हाणे ही कमु मूं करे छॾिया आहिनि, हाणे दरगाह ॿुधा कहिड़ी आहे, जिते हलणो आहे उते बि ख़ैर ख़ैरात करणी आहे ऐं शहज़ादी खे ज़ियारत बि कराइणी आहे। त फ़क़ीर चवणु लॻो दरवेश जो पुटु, त बिल्कुलु हलूं था। अबा हाणे शहज़ादी खे हिननि वरितो, शहज़ादी मज़ूर हुजे, शहज़ादी खे हिननि वरितो। बादशाह, राणी, फ़क़ीर छोकिरो, जोगी जो अतो न पतो। हाणे ही निकिता आया कंहिं दरगाह ते आया, अची राति उते रहिया। बादशाह उते तमामु वॾियूं देॻियूं लाथियूं, ख़ैर ख़ैरातूं करायूं, कई माण्हू आसे पासे जा अचणु लॻा वञणु लॻा। बादशाह उन्हनि खे खाराइणु लॻो। सभु खाईंदा विया, सो दुआऊं बादशाह खे ॾींदा विया। ऐं उहो अलाह जो वली जंहिं दरगाह ते विया, उहो बि राज़ी थी पियो, मथां रब राज़ी थी पियो। त चवनि कोन था किथां हीलो माण्हू करे वसीलो रब थिए थो। सो ख़ैर ख़ैरातूं बि हिननि कयूं। तो अबा ख़ैरनि जो जॾहिं राति उते रहिया, सुबुह अची थियो, त शहज़ादी चङी भली टंगूं चोरणु लॻी ऐं हलण फिरण जहिड़ी। बादशाह जॾहिं इहो करिश्मो ॾिठो, त बादशाह चवणु लॻो त वाह, मुंहिंजी धीउ शहज़ादी सही थी वई, चङी भली थी वई, हले पई डोड़े पई। बादशाह ॾाढो ख़ुशि थियो। सो चवणु लॻो त बिल्कुलु रब खे वॾी ताक़त आहे। अलाह जे नाले ख़ैर ख़ैरात करणु, सदको ॾियणु ऐं नेकी वारा कमु करणु, उन मंझि अले छा मां छा थी वेंदो आहे। हाणे भणिया हेॾी मिल्कियत मूं वटि हुई, पर मूं कॾहिं रब जी राह में हरभरू एतिरो न ॾिनूं, न ख़ैरात कई। पर जॾहिं हीअ कमु कयमि त ॾिस मुंहिंजी धीउ शहज़ादी कीअं सही थी वई। हाणे काफ़ी टाइम खां वठी मुंहिंजी धीउ शहज़ादी सफ़ा ईअं बिस्तरे ते पयल हुई। तो वञी फ़क़ीर छोकिरे खे चवणु लॻो त भणिया वाजो कमु कयई, भलो कमु कयई। सो मुंहिंजी धीउ शहज़ादी जे लाइ इबादत बि कयई, तहजद बि पढ़ी, इशारो तोखे मिलियो, ख़ैर ख़ैरातूं थियूं, दरगाह जी ज़ियारत थी, मुंहिंजी धीउ शहज़ादी सही थी वई आहे। हाणे हल त हलूं महल। अबा ही सभु महल आया। हाणे हिते 14 ॾींहं थी विया हुजनि।
त हिते बादशाह चवणु लॻो उन फ़क़ीर छोकिरे खे, उन दरवेश छोकिरे खे, हाणे मुंहिंजी धीअ शहज़ादी त सही थी वई आहे, चङी भली थी वई आहे, ठीकु ठाक थी वई आहे, मूं जेको वचन कोल कयो, शर्त रखियो, तो पूरी कई। पर हाणे 15 ॾींहं अञा सुभाणे आहे, सबर करियूं था, मतां जोगी छोकिरो अची वञे, उन सां बि हाल वाल कयूं। अबा खैरनि जो नेठ अची 15 ॾींहं थियो त जोगी छोकिरो बि अची पुॻो। सो बादशाह चवणु लॻो त बादशाह सलामत, मूं घणी हीला वसीला कया, पर तव्हांजी धीउ शहज़ादी जे लाइ किथां बि का चङ भलाई वारी का ख़बर, का दवा न मिली। त हिते बादशाह चवणु लॻो जोगी छोकिरे खे त हिन फ़क़ीर छोकिरे अलाह खे ॿाॾाए ॿाॾाए मुंहिंजी धीअ सही करे छॾी। तूं अलाए कंहिंखां ख़बर कोन्हे शहज़ादी जे बारे में पुछा कंदो रहे, पर दवा सिर्फ़ु रब साईं वटि हुई, जेको दुआ जे वसीले थी। सो कमु थी वियो, शहज़ादी मुंहिंजी धीअ सही थी वई आहे, जेको रिश्तो हिन खे ॾियां थो। हाणे तोखे कोई एतिराज़ वग़ैरह कोन्हे, मुंहिंजी ज़ाल राणी त वचन कोल कयो, पर आऊं जेको शर्त मूं रखियो सो तोखां पूरो न थियो, त आऊं भले हिन फ़क़ीर छोकिरे खे, दरवेश जे पुट खे मुंहिंजी धीउ शहज़ादी जो रिश्तो ॾेई सघां थो। त जोगी चवणु लॻो त बिल्कुलु सही आहे, मूंखे कोई एतिराज़ कोन्हे। तो जोगी एतिरो चई जोगी हली वियो। सो बादशाह उन फ़क़ीर छोकिरे सां पंहिंजी धीउ शहज़ादी जी शादी कराए छॾी। हाणे शहज़ादी जी शादी उन दरवेश जे पुट उन फ़क़ीर छोकिरे सां थी वई। सो बादशाह उनखे हिकिड़ो महल बि पासे में ठाराए ॾिनो ऐं काफ़ी जेको पैसा वग़ैरह ही उहो मिल्कियत बि उन छोकिरे खे ॾिनी। शहज़ादी बि उते रहणु लॻी ऐं हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां पंहिंजी बादशाही उहो छोकिरो ऐं उहो बादशाह हलाइण लॻा। सो दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।